छत्तीसगढ़ी के एक कविता लेके निकलथंव। आपके क्षेत्र के आसपास लगे हुए एक बहुत बड़े क्षेत्र हे, जहां से हमर देश के आजादी में आहुति देवइया बहुत बड़े-बड़े बलिदानी मन निकलिन। यहाँ सामने में चंद्रहासिनी माता हे, रायगढ़िन माता हे, मैं सबला प्रणाम करथंव अउ वो कविता ल पढ़े के प्रयास करथंव। आप मन हिम्मत दुहू मोला कि मैं कविता ला पूरा बगरा सकंव। तो चार पंक्ति के साथ शुरू करे के प्रयास करथंव कि एक कविता पढ़ देथंव मैं बलिदानी वीर खांटी बर। एक कविता पढ़ देथंव मैं बलिदानी वीर खांटी बर। एक कविता पढ़ देथंव मैं छत्तीसगढ़ के माटी बर। अउ जे भुइयां ले आजादी के क्रांति के सिपचिस आगी, एक कविता पढ़ देथंव मैं सोना खान के माटी बर। एक कविता पढ़ देथंव मैं सोना खान के माटी बर। हमला अपन वीर मन ला जानना बहुत जरूरी हे। जब हमन बाहर में जाथन तब पूछथे, "का तुम्हर यहाँ कोनो वीर नहीं हे?" तब हम गर्व से कहिथन कि हमर यहाँ अतका कन वीर हे कि जेकर गिनती नहीं कर सकत। अउ खासकर जो नारी शक्ति में जेन वीर निकले हे, ओखर मन के बिल्कुल अउ गिनती नहीं कर सको। हमर यहाँ तो जगह जगह में, ठौर ठौर में माता मन बिराजे हे। अउ कार बिराजे हे? ओमन शक्ति के प्रतीक हे, एखर नाम से बिराजे हे। तो मैं शुरू करे के प्रयास करथंव कि नमन करव माटी महतारी, कण कण के अभिनंदन हे। ओखर महिमा कतका गावव, जेखर फुतकी चंदन हे। अउ पाछू नमन करव सब देवता, जेन ल सबन बताथे जी। सबले पहिली अमर शहीद मन के पौरी के वंदन हे। सबले पहिली अमर शहीद मन के पौरी के वंदन हे। त हाथ जोड़ के सुमरव पुरखा अउ नवालव माथा ला, सुन लव जम्मो करता धरता पुरखा मन के गाथा ला, सुन लव जम्मो गौरव गाथा वीर उपजैया माटी के। सोना खान के सोनहा भुइयां छत्तीसगढ़ के थाथी के, सोना खान के सोनहा भुइयां छत्तीसगढ़ के थाथी के। त इरखा के गरदा ला भर के फुतकी म झन सानव जी, इरखा के गरदा ला भर के फुतकी म झन सानव जी। पुरखा मन के गौरव गाथा अब तो तुमन जानव जी। हिरदय ला लोहा कर लव अउ आंखी भर भर लव पानी। बड़े बड़े बलिदानी मन के सुन लव तुमन अमर कहानी कि अपने देश म भेद होइस हे जब काला अउ गोरा म। अपने देश म भेद होइस हे जब काला अउ गोरा म। भारत के अन्न धन ह बाहिर जावय भर भर बोरा म। जब परदेसी मन गरहन कस बन गे धान कटोरा म, तब कोनो अवतरही कहिके धरती रिहिस अगोरा म, तब कोनो अवतरही कहिके धरती रिहिस अगोरा म। अउ जब धरती मैया अगोरा करथे तब का होथे? जब धर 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 आंसू धारत धरती मैया रोथे, पाप के भार ह सच के मुड़ के ऊपर चढ़ के सोथे। दिखय नहीं जब रस्ता कोनो अंधियारी ले निकले के, अत्याचारी शासन ह बन जाथे काई बिछले के, अउ भभकत अत्याचार ह जब आगी आंच कस जरथे, नारायण सिंह कस महावीर तब धरती म अवतरथे, नारायण सिंह कस महावीर तब धरती म अवतरथे। वाह भाई वाह। जब वो जन्म लेथे, कहाँ जन्म लेथे? सन 1722, बिल्कुल बाय डेट बताहूं आप मन ला। सन 1795 म गोंड़ आदिवासी के घर जन्म धरिस हे नारायण सिंह सोनाखानी राजकुंवर। तो परिवार के का होलत हे? राम राय बिंझवार के लइका घर अंगना के शान बनिस। राम राय बिंझवार के लइका घर अंगना के शान बनिस। शान बनिस हे सोनाखानी मनखेपन बर मान बनिस। मान बनिस सिरतोन म संगी भुइयां के पहचान बनिस। अउ ये धरती के सेवा खातिर ईश्वर के वरदान बनिस। ये धरती के सेवा खातिर ईश्वर के वरदान बनिस। जब नारायण सिंह के जन्म होथे, जन्म होए के बाद में जब वो बड़े होथे, अपन जब वो राज ल संभालथे, तो कइसे निकले, कइसे दिखे? मैं शब्द ढीलत हंव, आप मन चित्र बनाव, काबर कि मैं चित्र बनाए हंव तो बड़ा खतरनाक हे। आप चित्र बना के देखव। पोठ ऊंच पुर अउ बज्जर तन। पोठ, हाइट ल देख लव आप, पोठ, पोठ ऊंच पुर अउ बज्जर तन, आंखी लगय बरत आगी, लाली फेटा बांध के निकले बैरी के खसले पागी, जब्बर खाड़ा धरे हाथ म, घोड़ा म निकले चढ़ के, जनता के सब आस पुरोवय वीर भुजा मन हा फड़के, जनता के सब आस पुरोवय वीर भुजा मन हा फड़के। एक घटना ओखर संग जुड़े हे, एक कथा, एक कहानी ओखर संग जुड़े हुए हे कि एक पइत के बात बतावंव, आरुग गोठ ये सिरतो ताय। कुर्रू पाट के जंगल भीतर मसगिद्धा एक बघवा आय। रोवत कलपत जनता आके नारायण ला हाल बताय। प्राण बचावव राजा कहिके हाथ जोड़ जोड़ गोहराय। तो धर के खाड़ा नारायण सिंह बघवा के आघू अड़ियाय। अउ देख काल ला सौहत परगट, बघवा घलो तुरत थरखाय। देख काल ला सौहत परगट, बघवा घलो तुरत थरखाय। वो नारायण सिंह रिहिस हे। जब युद्ध होथे, जब दो परम जीव के युद्ध का होथे कि आघू बढ़य गा नारायण ह, आघू बढ़य कभू बघवा। जब युद्ध हो रहा त का होही? ओखर संग कथा जुड़े हुए हे। मैं ये बात ला प्रमाणित करे बर ओखर गांव गेंव, सोनाखान गेंव, अभी हमन, शशि भाई भी गे रिहिस हे। मैं वहां जब पूछेंव तो वहां के कण कण, पत्थर, माटी, पेड़ पौधा जतका भी हे, सब के सब नारायण के कथा कहिथे। तब मैं कहिथंव कि आघू बढ़य गा नारायण ह, आघू बढ़य कभू बघवा, ललकारे कभू नारायण ह, मार दहाड़े गा बघवा। दू परम जीव के जंगल भीतर माते जबर बर लड़ाई हे, दौड़ावय कभू नारायण, कभू बघवा करे चढ़ाई हे। दौड़ावय कभू नारायण, कभू बघवा करे चढ़ाई हे। त हेर म्यान ले धर तलवार ला, हाथ ह सौघे लामिस हे, जब्बर तन अउ जोश देख के डर ह पल्ला भागिस हे। लाल लाल आँखी ला जब छटकारिस हे नारायण ह, कि लाल लाल आँखी ला जब छटकारिस हे नारायण ह, बघवा घलो ह डर के मारे थर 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 कांपिस हे। बघवा घलो ह डर के मारे थर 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 कांपिस हे। जब भात ला चुरे बर होथे त खूब डबकथे, जब आगी ला बुताए बर होथे त खूब बबकथे। जब शेर ला ये मालूम चल गे कि मोला जाना है, खतम होना है, तो वो प्रयास करथे बांचे के। तो नारायण सिंह से जब लड़े के बात होथे, तो प्राण बचाए बर बघवा ह जोर झपट्टा मारिस हे। ओला समझ में आ गे कि मोला बचना नहीं है, तब वो का करथे, प्राण बचाए बर बघवा ह जोर झपट्टा मारिस हे, घुचिस ठौर ले नारायण सिंह अउ कट्टा काटिस हे। प्राण बचाए बर बघवा ह जोर झपट्टा मारिस हे, घुचिस ठौर ले नारायण सिंह अउ कट्टा काटिस हे। अरे मारिस खाड़ा मा बघवा ला, मारिस खाड़ा मा बघवा ला, फांकी फांकी चीर डरिस। उही दिन ले नारायण सिंह जनता खातिर वीर बनिस, उही दिन ले नारायण सिंह जनता खातिर वीर बनिस, उही दिन ले नारायण सिंह जनता खातिर वीर बनिस। अउ मैं तो बोलथंव कि जनम भुइँ खातिर जे मनखे गोरा मन ले बागी होगे, जनम भुइँ खातिर जे मनखे गोरा मन ले बागी होगे, जे मनखे लक्ष्मण मस्तुरिया के अंतस के आगी होगे, जेखर खातिर हरि ठाकुर ह अपन कलम ले वीर लिखिस, जेखर खातिर मनीराम ह धीर लिखिस, गंभीर लिखिस, अउ जेखर खातिर इहाँ के फुतकी होगे जइसे चंदन हे, ओखर पाँव म ईश्वर साहू आरुग के अभिनंदन हे, ओखर पाँव म ईश्वर साहू आरुग के अभिनंदन हे। कविता तो पूरा पौन घंटा के हे, लेकिन आप चिंता मत करा, आप ला पौन घंटा नहीं लेगंव मैं। आखिरी 2-3 मिनट के कविता अउ शेष हे। नारायण सिंह के कइसे पतन हो जाथे, कइसे अते शूरवीर ह अपन देश रक्षा खातिर कइसे चल देथे, ये बात ला बतावत मैं ह कि जे मनखे ला नारायण सिंह कका बरोबर मानिस हे। अच्छा। गद्दार हमरे भीतर छुपे होथे। जे मनखे ला नारायण सिंह कका बरोबर मानिस हे, उही कका धन के लालच म सरी नता ला सानिस हे। अउ कुलद्रोही का होथे संगी, सीखिस नहीं रामायण ले। इहाँ देवरी जमींदार ह घात करिस नारायण ले, इहाँ देवरी जमींदार ह घात करिस नारायण ले। त अपन भरोसा टंगिया ह कब कारज ला सिरजाए हे। दीदी, बिल्कुल ये बात ला समझू, घर के भेदी घर में ही होथे। अपन भरोसा, अपन भरोसा, अपन भरोसा टंगिया ह कब कारज ला सिरजाए हे। जब जब लकड़ी बेंठ बने हे, सौघे पेड़ गिराए हे। जब जब लकड़ी बेंठ बने हे, सौघे पेड़ गिराए हे। तो व्यापारी मन, जेन बैरी मन, तेन का बनथे? बैरी मन सब बेंठ बनिन, बैरी मन सब बेंठ बनिन, बैरी मन सब बेंठ बनिन, गोरा मन टंगिया बन गे, पेड़ सही कट गे नारायण, व्यापारी मन हा तन गे। लड़िस लड़त ले अपन ससन भर तहां समर्पण कर देथे। वाह, वाह, वाह। देश, राज अउ जनता खातिर जिनगी अर्पण कर देथे। अलवा जलवा चलिस मुकदमा, सजा सुना दिन फांसी के। समय निकल गे जोश भरे के, आगे बेरा रोवासी के। समय निकल गे जोश भरे के, आगे बेरा रोवासी के। 10 तारीख दिसंबर महीना, बिल्कुल बाय डेट बतात हंव आप ला मैं। 10 तारीख दिसंबर महीना 1857 के, हांसत हांसत झुल गे फांसी, इही कथा नारायण के। हांसत हांसत झुल गे फांसी, इही कथा नारायण के। अब इतिहास में केवल एक ही शहीद बर ऐसे प्रमाण मिलथे कि जेला दो बार मौत के सजा मिलिस। पहली बार में फांसी दिस, जनता के सामने में जब अंग्रेज मन डर गे कि उठ के फिर ये सामने मत आ जाए करके, तो ओला फिर से मौत के सजा दिस। अउ का देथे कि दे दिन फांसी नारायण ला तभो फिरंगी कापिन हे, कि दे दिन फांसी नारायण ला तभो फिरंगी कापिन हे। बांध तोप मा लाश वीर के चौरस्ता मा दागिन हे। बांध तोप मा लाश वीर के चौरस्ता मा दागिन हे। तो आखिर दो पंक्ति पढ़ना चाहत हूं आपके पूरा विश्वास के साथ। मैं शहीद ला कभी गए नहीं समझंव, वर्तमान मानथंव। स्वागत है। कि कतरा कतरा मांस खून के जतका दुरिहा उड़े हवय। कतरा कतरा, कतरा कतरा मांस खून के जतका दुरिहा उड़े हवय, ओतका कोस ले नारायण संग ये भुइयां हा जुड़े हवय। ओतका कोस ले नारायण संग ये भुइयां हा जुड़े हवय। आप मन मोला सुने, बहुत बहुत धन्यवाद। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। बहुत।